हमनी के पिछला वीडियो में हमनी के बात कईले रहनी जा की मल्टीविटामिन का होखेला अवूरी केकरा खाती ई फायदेमंद हो सकता। अगर रवा हमनी के वीडियो छूट गईल बात नीचे दिहल लिंक पर क्लिक करके हमनी के पिछला वीडियो देखी। मल्टीविटामिन्स बहुत लोग खाती फायदेमंद होखेला, लेकिन कुछ मामला में एकरा से नुकसान भी हो सकता। अवूरी यदि आप बिना सोचले समझले एकरा के लेवे शुरू कर देले बानी तो एकर स्वास्थ्य पर भी बुरा असर पड़ सकता। आई मल्टीविटामिन से जुड़ल कुछ खतरा के बारे में जानल जाए। विटामिन ए से कैंसर के खतरा। सबसे गंभीर खतरा फेफड़ा के कैंसर होखेला। अगर रवा धूम्रपान करत बानी भा धूम्रपान करत रहनी त रवा कवनो ऐसन मल्टीविटामिन से परहेज करे के चाहिए जवना में बीटा कैरोटीन भा विटामिन ए के मात्रा ज्यादा होखे, काहे कि ई विटामिन शरीर में ऑक्सीडेटिव स्ट्रेस बढ़ावेला, जवना से कैंसर के कोशिका के बने के संभावना भी बढ़ जाला। आयरन के कारण अंग के नुकसान। अब आयरन के बात कइल जाव। शरीर में आयरन के जरूरत जरूर होखेला, लेकिन अतिरिक्त आयरन शरीर में जमा हो सकता अवूरी फ्री रेडिकल्स बन सकता, जवना से लिवर अवूरी दिल के नुकसान हो सकता। पुरुष अवूरी पोस्टमेनोपॉजल महिला के उतना आयरन के जरूरत नहीं खे। ऐसे मल्टीविटामिन चुनी जवना में आयरन कम होखे भाना होखे। रेटिनॉल से लिवर आ हड्डी के नुकसान होला। कई गो मल्टीविटामिन में रेटिनॉल एसीटेट भा रेटिनॉल पाल्मिटेट होला, जवन विटामिन ए के रूप होला। अगर रेटिनॉल के अधिका सेवन कइल जाव त हड्डी के घनत्व कम हो सकेला आ लिवर में वसा जमा हो सकेला। ऐसे कवनो मल्टीविटामिन लेवे से पहले ओकरा में रेटिनॉल के मात्रा के जांच जरूर करीं। विटामिन डी के कारण किडनी में पथरी हो सकता। अब विटामिन डी के बात कइल जाए जवन की हमनी के हड्डी अवूरी प्रतिरक्षा खाती बहुत जरूरी बा। हालांकि अतिरिक्त विटामिन डी शरीर में कैल्शियम के अवशोषण बढ़ावेला, जवना के चलते किडनी में अतिरिक्त कैल्शियम जमा हो सकता, अवूरी पत्थर बन सकता। ऐसे विटामिन डी के सेवन प्रतिदिन 1000 IU तक सीमित राखी। विटामिन B6 के कारण नस के नुकसान। विटामिन B6 के ज्यादा खुराक से न्यूरोटॉक्सिसिटी के संभावना बढ़ जाला, जवना के चलते अंग में झुनझुनी, सुन्नपन, दर्द अवूरी नस के नुकसान हो सकता। त विटामिन B6 के सप्लीमेंट्स लेवे से पहले एकर खुराक के जांच जरूर करें। अगर रवा सभे के ई वीडियो पसंद आयल त अपना दोस्तन आ परिवार के भी शेयर करी। आहा चैनल के सब्सक्राइब करे के मत भूली।